जोहार। एकासे रअदर? जोहार। एन्दरा लक्की रई? लाइन नू निकी रअनर हूँ की मला? कमेंट मल बरआ लक्की रई, कत्था हूँ मल मेंदरा लक्की रई। तो एन्देर कत्था मना ओंगी, निकी तेंगा ओंगनर। इन्ना ता चाड़े ती चाड़े ओरे नन्ना रई। कत्था मेंदरा लक्की रई होरमर गे। लगे अन्ती जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ बगारोन, होरमारिन ओलग्गा लक्कादन, मुजरा नना लक्कादन, दव बआ लक्कादन, और इन्ना ता जे मेन्ता रई अदिन ओरे नना लक्कादन। ई मेन्ता जे रई, ईद JSSC CGL गही पत्त नू रई, अरा ईद जे सिलेबस रई, अदिगे सिलेबस एकासे रई, अरा इय्या नू एका एका पोथी बचना रई, ई कत्था एंग्है ई चैनल नू चिच्चका रई। असन काला दरा हूँ एरा ओंगदर। तो असन ठीक रई, लेकिन अन्ती एन्ने लेखा दी, ओरे नन्दन अन्ती। महरा मुक्का कुरुरिन एका उल्ला काला गे आनिया? महरा मुक्का कुरुरिन एका उल्ला काला गे आनिया? ऑप्शन क ख़द्दी, ऑप्शन ख करम, ऑप्शन ग फगुआ, ऑप्शन घ जतरा। तो तेंगा अन्ती एकला हनी काला गे आनकी रहचा मुक्का। जट तिर्की जोहार, पंची कुमारी 1 का A, world जिया 1 का A, जट तिर्की 1 का A, ख़द्दी उल्ला। कोड़े अन्ती, होरमर बआ लक्कानर, होरमर तेंगा लक्कानर, ख़द्दी उल्ला। सही कत्था रई, महरा मुक्का जे रई, आद कुँड़ुख़र गही गड़े नू काला लगिया, ख़ने आद अख़ा लगिया, कुँड़ुख़र गही नू एकासे हनी कानर बरनर। पहें ओन्टा एन्ने लेखा घोखना घोख बरई, एका एका बेड़ा नू, कि होरमर कुँड़ुख़र एन्ने लेखा निस्वारका रहचर, ओर्तोस हूँ हनी मल रहचस, निमता। एन्ने लेखा मना ओंगी। एकसन एकसन बअनर के मला हनी कुँड़ुख़ा जे रहचर, नेता जे रहचर, आर सेंदरा बेचा केरका रहचर, ख़ने आर हनी गढ़ नू मला रहचर। लेकिन जैसा रई, ई हनी टीप नू एकासे चिच्चका रई, अन्ने लेखा दिम कत्था उठिन ननोत, तो ई टीप नू बाचका रई, ख़द्दी उल्ला कुँड़ुख़र होरमर निस्वारका रहचर, होरमर निसा नू दिम रहचर। ख़ने महरा मुक्का इदिन अख़ा लगिया, ख़ने आरिन बाचर कि नीन ख़द्दी उल्ला कालके, होले नीन जितोर कालोर। लेकिन अन्ती कोड़े अन्ती, इदी गही उत्तरा सही रई। ठीक रई? इद ख़द्दी उल्ला काना गही कत्था मंजा। ठीक रई? निमा गे कोड़े ती एथरा लक्की रई। लेकिन पुना मेन्ता तरा कालोत। कीड़ा सारका बेड़ा नू बीमारी ख़ंजपन मोख़ा बेद्दियस ख़ने आस गे एन्दरा ख़क्खरा? एन्दरा ख़क्खरा? पूँप, ऑप्शन ख बिहिन, ऑप्शन ग करमस। कीड़ा सारका बेड़ा नू डुमारी ख़ंजपन मोख़ा बेद्दियस ख़ने आस गे एन्दरा ख़क्खरा? ऑप्शन क पूँप, ऑप्शन ख बिहनी, ऑप्शन ग ओचगो, अरा ऑप्शन घ ख़ज्ज। तो उत्तरा बरआ लक्की रई दूसरा का C। उर्मी ती मुन्द उत्तरा चिओ बरदस जट तिर्की, वर्ल्ड जिया तिर्की संधि पुरौ। ठीक रई। तो ई कत्था सही कत्था रई कि ईस जे रअदस, करमस जे कादस ख़ने प्रथम एरगदस ख़ने आस एन्देर ख़क्खरई काली, डोंबारी ख़क्खरई काली, डोंबारी नू आस खंजपन चोखदस, दरा मोख़ा गे इसे अदिन एरदस अदी भितरी एन्दरा मनी, पोचगो लक्का मनी। ठीक है, रंजीता संधि पुरौ, होरमर गे अंड़सका केरा उत्तर, पंछी कुमारी 2 का C। ठीक रई। तो एन्दरा मनी काली, असन आस गही पोचगो ख़क्खरई। आस गही एन्दरा ख़क्खरई, पोचगो ख़क्खरई। कोड़े अन्ती, एलेगे अन्ती। पुना मेन्ता तरा कालोत। चंदो कंदा गही चोप्पन तुड़खाचा दरा बीड़ी गे चिच्चा, बीड़ीन अदिन मोक्खा ख़ने एकासे लग्गिया। चंदो कंदा गही चोप्पन तुड़खाचा दरा बीड़ी गे चिच्चा, बीड़ीन अदिन मोक्खा ख़ने एकासे लग्गिया। ऑप्शन क तिस्सा, ऑप्शन ख खीस, ऑप्शन ग एम्बा, ऑप्शन घ खीर। खीर। तीसरा का C, एम्बा लग्गिया। ठीक रई। अरा बाचा हूँ जे बीड़ी जे रहचा, आद मोक्खा दरा बाचा कि भाई इन्ने लेखा दव एकासे लग्गिया, एम्बा लग्गी रई। तो तेंगा एकासे नंजा, बाचा ख़द्दन पुखकादन, ख़ने आद केरा दरा तंगदा बगारिन कट्टुन लच्चा दरा पुखचा चिच्चा। अरा मोक्खा ख़ने अदिगे बेस मला लग्गिया। ठीक रई? एन्ने लेखा कत्था। ठीक रई, होरमर गे उत्तरा सही सही उत्तरा अंड़सकी रई। ने होरमी तो मुन्द चिचका ना उत्तरा, जट, वर्ल्ड जिया, जूली, संदीप, रंजीता। ईर गे होरमी ती मुन्द अंड़सकी रई उत्तरा। लेगे अन्ती। इदी सही उत्तरा रई एम्बा। एम्बा लग्गिया ख़ने जो मेंजा एकासे नीम बिताचकर, एकासे नंजकी। ठीक रई? तिल्लियस पैरिम कुल्हू ढाबा तरा केरस ख़ने आस गे हकुड़ गुसन एन्दरा एरदस। तिल्लियस पैरिम कुल्हू ढाबा तरा केरस ख़ने आस गे हकुड़ गुसन एन्दरा एरदस। तेंगा अन्ती, तिल्लियस पैरिम कुल्हू ढाबा तरा केरस ख़ने आस गे हकुड़ गुसन एन्दरा एरदस। ऑप्शन क कुल्हू ख़द्द, ऑप्शन ख हकुड़ ख़द्द, ऑप्शन ग एड़ा ख़द्द, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। तेंगा अन्ती उत्तरा चौथा गे अंड़सा लक्की रई का मला, पंछी कुमारी 4 का B बार तेंगा लक्की रई। वर्ल्ड यस 4 का B। Renu बेसरा, रेणु का B, B उत्तर तेंगा लक्की रई। सही, सही उत्तर तेंगा। हाँ, सही, सही उत्तर दे। हाँ, सही बात रई। बढ़िया से केरस असन, बढ़िया से। ख़ने आस गही ओन माख़ा रहचस केरस तिल्लियस असन। आस अख़ा लक्कियस कि आस गही जे हनी हकुड़ जे रहचा, घोड़ो, आद हनी ओत्था एख़ रहचा। तहें असन इदी आद ख़द्द चिचिल्ला। अरा तिल्लियस गही जे रई, आस गही मन जरा लालच कोरचा केरा। एन्दरा नेखा हकुड़ ख़द्द। असन एन्दरा एरदस, हकुड़ ख़द्द एरदस। ठीक रई? ठीक रई, रंजीता, मेरी, संदीप, ठीक रई, कमेंट नना चाड़े चाड़े, नेखा हूँ बरी चाड़े चाड़े नना, ठीक रई? अच्छा, ठीक रई अन्ती। लेगे अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत अक्कुन। तिल्लियस पैरिम पैरिम कुल्हू ढाबा तरा केरस ख़ने आस गे हकुड़ गुसन एन्दरा एरदस, हकुड़ ख़द्द। ठीक रई? लेगे अन्ती, कोड़े अन्ती। नैगस एन्दरा गही उर्बस रहचस। नैगस एन्दरा गही उर्बस रहचस। रहचस या रअदस, एन्ने लेखा हूँ बआ ओंगदर। नैगस एन्दरा गही उर्बस रअदस, रहचस। तेंगा ऑप्शन क नलख गही, ऑप्शन ख बेंजा गही, ऑप्शन ग जतरा गही, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ये एन्ने लेखा बआ ओंगदर, नैगस एन्दरा गही उर्बस रअदस। ठीक रई, रअदस हूँ। ठीक रई, रहचस पास्ट टेंस मंजा केरा, बच्चा प्रिय। रअदस। लेकिन तेंगा अन्ती एन्दरा मनो इदी गे उत्तरा। पाँचवा गे उत्तरा तेंगा। नैगा सेंदरा गही उर्बस रअदस। ऑप्शन क नलख गही, ऑप्शन ख बेंजा गही, ऑप्शन ग जतरा गही, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। 5 का C, 5 का B। Naiga सेंदरा गही हन्नी नन्दस। ठीक रई, चाड़े चाड़े तेंगा अन्ती। तो नैगस गही नलख एन्दरा रई। नैगस गही एन्दरा नलख रई। निकिर तेंगोर। नैगस गही हुरमी ती मुन्द नलख जे मनी, आद मनी पड़तात। पद्दा ता? आस पद्दा ता उर्बस मलदस। हनी, नैगस गही हुरमी, नैगस एकासे मंजस। नेग ननू आबोसिन नैगस बाचकादत। ठीक रई? नेग ननू आबोसिन नैगस बाचका रई। ठीक रई? ईद नेग चारनी नन्नर आरिन नैगस बानर। ठीक रई? तो इदी कत्था मंजा केरा आस नेग गही उर्बस रअदस। ठीक रई? तो नैगस एन्दरा गही उर्बस रअदस, आस नेग गही उर्बस रअदस। अरा नेग तो ऑप्शन नू रई दिम मला। तो इदी गही उत्तरा मनो कालो एकाद हूँ मल्ला। हाँ, पद्दा ता पूजा नन्ताना। पूजा नन्ताना गही कत्था मंजा केरा नेग चार नन्ताना। ठीक रई? ते नेग चार ननू, ते नैगस नेग चार ननू आबोस तलदस। ते नेग चार ननू आबोसिन बाचकानर नैगस। ठीक रई? नेग चार ननू आबोस मंजस केरस नैगस। तो आस उर्बस एन्दरा गही रअदस, नेग चार नना गही। ठीक रई? पूजा पाठ। पूजा पाठ नू दिम हनी नेग बानर कुँड़ुख़ नू। ठीक रई? होरमा सही से इन्ना तो उत्तरा लेक कोई बात मला। तो इदी गही उत्तरा मनो कालो 5 का D, माने 5 का घ। इन्ना तो उत्तरा मनो कालो 5 गही घ। एकाद हूँ मल्ला, इसन एकाद हूँ ऑप्शन मला चिचका रई। तो नैगस एन्दरा गही उर्बस तलदस, नेग चार नना गही। नेग नन्दस ख़ने दिम आसिन नैगस बादत। ठीक रई? हाँ, जतरा नू हूँ पूजा पाठ नन्तत, एन्दरा बेंजा नू हूँ नन्तदस। ठीक रई? आस गही नेग नन्ना गे आस नलख नन्दस। ठीक रई? मंजा केरा? देखा, पुना मेन्ता, एन्ने लेखा होरमर चिहुट नंजका ना, उत्तरा चिआ गे, वर्ल्ड जिया, रंजीता, संदीप, रेखा, जूली, ठीक लेगेन ती इदी गही उत्तरा मनो कालो, घ एकाद हूँ मल्ला। नैगस एन्दरा गही उर्बस तलदस, आस नेग चार गही उर्बस तलदस। बेलस तंग साड़ासिन देवान कमचस ख़ने एन्दरा मंजा। बेलस तंग साड़ासिन देवान कमचस ख़ने एन्दरा मंजा। ठीक रई? उत्तरा क दव मंजा, ऑप्शन ख गड़बड़ सड़बड़, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। बेलस तंग साड़ासिन देवान कमचस ख़ने एन्दरा मंजा। ऑप्शन क दव मंजा, ऑप्शन ख गड़बड़ सड़बड़, ऑप्शन ग एड़ो, ऑप्शन घ एकाद हूँ मल्ला। ठीक रई? तो उत्तरा अंड़सा लक्की रई, हुरमी ती मुन्द उत्तरा अंड़सकी रई, निर्मल मिंजस गही, शिव शंकर गही, जेट तिर्कीस गही, ईर गही उत्तरा अरा रंजीता, संदीप, अरा होरमर गही उत्तरा बरआ लक्की रई, B, B, B। हाँ, सही कत्था रई। लूर मलका देवान, लूर रओ तबे मला राजी पाठ चलरओ। तो अन्ने लेखा दिम हन्नी मंजा केरा, तंग साड़स दरा, बेलस दरा, बीड़ी गही कत्थन मेंजस दरा, तंग साड़ासिन कमचा चिच्चस देवान। पहें आस गे तो बग्गे लूर रहचा मला, अरा लूर मला मन्ना ती एड़पा नू एन्दरा मना, एड़पा बदन। ई बखड़ी नू, बेल बखड़ी नू अंड़सा हेलरा एन्दरा, गड़बड़ सड़बड़ कत्था अंड़सा हेलरा। ठीक रई? तो एन्दरा मंजा केरा, गड़बड़ सड़बड़ मंजा केरा। तो बेलस तंग साड़ासिन देवान कमचस ख़ने एन्दरा मंजा, गड़बड़ सड़बड़ मंजा केरा। तो होरमर उत्तरा सही रई, 6 गही ख, उद्दी उत्तरा मनो कालो। ठीक रई? बेलस तंग साड़ासिन देवान कमचस ख़ने एन्दरा मंजा, गड़बड़ सड़बड़ मंजा केरा। कोड़े अन्ती। लेगे अन्ती, पुना मेन्ता तरा कालोत। बगड़ू तंगदस पलटूस एका नलख नना लगियस। बगड़ू तंगदस पलटूस एका नलख नना लगियस। ऑप्शन क खलुखड़ी, ऑप्शन ख खलबीसना, ऑप्शन ग सरकारी नौकरी, ऑप्शन घ एकादहूँ मल्ला। ठीक रई? तो एन्देर नलख नना लगियस? सही सही उत्तरा तेंगा अंड़सा लक्की रई। तो ओसरा अंड़सकी रई संदीप उराँवस गही, ठीक रई, और निकिर गही शिव शंकर, अनिल मिंज, होरमर गही अंड़सा लक्की रई, अरा होरमर बआ लक्कनर कि बगड़ू पचगिस तंगदस जे रहचस पलटूस आस सरकारी नौकरी नना लगियस। ठीक रई? अरा आर संगे होरमर संगे कत्था उठेना लगियस पलटूस, ओक्का इजा लगियस, होरमारिन टोका लगियस, एन्ने लेखा दव आलस रहचस। ठीक रई? तो इसन सही सही उत्तरा अंड़सकी रई रेणुका, जट, जूली, रेखा, होरमर गही C, C, C उत्तरा अंड़सा लक्की रई, सही कत्था रई कि बगड़ू पचगिस तंगदस पलटूस सरकारी नौकरी नना लगियस। ठीक रई, बगड़ू तंगदस पलटूस एका नलख नना लगियस, सरकारी नौकरी नना लगियस। कोड़े अन्ती। लीला क्लास नू एकासे कुकोय रहचा। ठीक रई, लीला क्लास नू एकासे कुकोय रहचा। तेंगा अन्ती, ऑप्शन क सुन्दराही, ऑप्शन ख बुड़बक, ऑप्शन ग झगड़ालू, ऑप्शन घ चिंठा। ठीक रई, लीला क्लास नू एकासे कुकोय रहचा। तेंगा ऑप्शन क सुन्दराही, ऑप्शन ख बुड़बक, ऑप्शन ग झगड़ालू, ऑप्शन घ चिंठा। तो आठ गही उत्तरा नेखा होरमा चाड़ चाड़ अंड़सकी रई, स्नेहा, वर्ल्ड जिया, शिव शंकर, पंछी, संदीप, जट, अनिल, होरमर गही उत्तरा अंड़सा लक्की रई D, D, D। घ। लीला जे रहचा क्लास नू चिंठा कुकोय रहचा। ठीक रई? अरा सुन्दराही तो रहचा दिम होते, लेकिन सुन्दराही गही बग्गे कत्था मला बातारकी रई। पहें ईद बातारकी रई कि आ चिंठा कुकोय रहचा, हने जिन झरियोन एन्दरा हनी जो मैडम जे रहचा, आद हनी लीला गही बगल नू ओक्ताचकी रहचा। ठीक रई? असन ओक्को, संगे संगे ओक्को होले आद जरा सा लूर बुद्धि धरो, एन्ने लेखा कत्था इसन मंजकी रहचा। ठीक रई? तो लीला एकासे रहचा, चिंठा कुकोय रहचा। अरा लीला गही नामे एन्दरा रहचा, गोट्टा नामे लीलावती। ठीक रई? अच्छा, लीला गही बेंजा नू दिम झरियो किरकी रहचा। ठीक, कोड़े अन्ती, होरमर गही अंड़सकी रई उत्तर, पुना मेन्ता, कि मला, इदी उत्तर रई, लीला क्लास नू एकासे कुकोय रहचा, आद चिंठा कुकोय रहचा। ठीक। अच्छा, रई, रई, मेन्ता रई। अंजला गे लोरेटो कॉन्वेंट नू भर्ती नन्ताना बेड़ा नू महिना एवंदा ढिबा लग्गा लगिया? अंजला गे लोरेटो कॉन्वेंट नू भर्ती नन्ताना बेड़ा नू महिना एवंदा ढिबा लग्गा लगिया? ऑप्शन क 35, ऑप्शन ख 25, ऑप्शन ग 20, ऑप्शन घ 21। सही, सही, होरमर गही उत्तरा नेखा, होरमर ती मुन्द उत्तरा नेखा अंड़सकी रई। स्नेहा टोप्पो, शिव शंकर, संदीप उराँव। ठीक रई। होरमर गही कत्था इदिंग बआ लक्कन, होरमर बआ लक्कन, 35 रुपया लग्गा लक्की रई। ठीक रई, अरा बग्गे ढेर बग्गे ढिबा रहचा। अरा ई 35 रुपया नू ख़ोख़ा नू बाचा, सिस्टर का बाचा कि ठीक रई, 35 रुपया मल लग्गो, निंगा गे 20 रुपया लग्गो। अंजला गे बग्गे ढिबा लग्गो, 20 रुपया। फी माफ मंजा, दरा 35 ती 20 रुपया महीना नू मंजा। अरा आ बेड़ा नू अंजला तम्बस लम्बोस गही ढिबा बग्गे ख़क्खरा लगिया, 21 रुपया ख़क्खरा लगिया। 21 रुपया ख़क्खरा लगिया अरा 20 रुपया। माने जतबर गे आस गे तनख्वाह रहचा, आदे बराबरी लगभग तंगदा गही फी रहचा। बड़ा महंगा। ठीक है? लेगे अन्ती। लेगे अन्ती पुना मेन्ता तरा कालोत। 21 रुपया तम्बस गही लम्बोस गही नी महीना तनख्वाह रहचा। ठीक रई? अंजला गे लोरेटो कॉन्वेंट नू भर्ती नन्ताना बेड़ा नू एवंदा ढिबा लग्गा लगिया, 35 रुपया लग्गा लगिया। ठीक रई? कोड़े अन्ती। भरिया पोथी ने टूड़का रअनर तेंगा। ठीक रई? चाड़े चाड़े तेंगा, भरिया पुथी ने टूड़कानर तेंगा। ऑप्शन क डॉक्टर कर्मा उराँव, ऑप्शन ख डॉक्टर निर्मल मिंज, ऑप्शन ग डॉक्टर नारायण उराँव, ऑप्शन घ डॉक्टर नारायण भगत। ठीक रई? एन्दरा मनो कालो इदी उत्तरा? भरिया पुथी ने टूड़का रअनर, ऑप्शन क। उर्मी ती मुन्द नेखा नू बरचा केरकी रई उत्तरा, स्नेहा टोप्पो, शिव शंकर। ठीक रई? होरमर बआ लक्कानर, तेंगा लक्कानर, डॉक्टर नारायण भगत। ठीक रई? तो भरिया पुथी जे रई, इद कुँड़ुख़ लीला गही पुथी रई, अरा इदिन टूड़कादस ने डॉक्टर नारायण भगत। ठीक रई? होरमर उत्तरा अंड़सा केरकी, संदीप, जूली, रंजीता, जट, रेखा कुमारी, होरमर गही उत्तरा चाड़े चाड़े अंड़सकी रई। इदी उत्तरा मनो कालो, भरिया पुथी ने टूड़का रअनर डॉक्टर नारायण भगत। लेकिन ती इन्ना ती मेन्ता तो मुंजरा केरा, इन्ना गही इदिम बग्गे, नेला फिर पुना मेन्ता ओन्द्रा ओन्द्रा बरोन, अरा निमा गे मुन्द नू बरोन। सर, पंछी कुमारी एन्दरा बआ लक्की रई, 20 रुपया 20,000। मना ओंगी, आ बेड़ा नू, हाँ, इद 1960 बेड़ा, 60-61 के, 60 बेड़ा, 60 के दशक ता कत्था रई, खीरी रई। तो आ खीरी नू अंजला खीरी जे रई मला, एकासे पच्चा परिया नू कत्था तेंगका रई, अन्ने लेखा कुन्हू आद चलरआ लक्की रई। कुन्हू असन ढेर बग्गे पंचिंग लाइन बहुत रई इय्या नू। जे ओन्टा ओन्टा कत्था जे एन बाचकन अंजला टीप नू। आद अन्ने इन्ना लेलन्ता जे कत्था रई आद हूँ रई। हने जे बअनर इन्ना लेलन्ता आद हूँ अन्ने लेखा दे मना लक्की रई। ठीक रई कोड़ेन्ती। लेकिन ती इन्ना ता मेन्ता मुंजा लक्कादन, नेला फिर से नाम ख़क्खरोत, नाम 9 बजे, मला नेला नाम 9 बजे मला 9:30 बजे ख़क्खरोत। ठीक रई? अच्छा, 9, 9:30 एकासे मनो, एन बेड़ा तेंगोन चिओन, एन अदी लेखा दिम ननके, नेला ओन गुसन काना दी किरना नू हो सके एंगा गे जरा सा देरी मनो, होले नीम जरा सा असरा एरके। ठीक रई अन्ती, ने हनी मलेर काना रे, हनी डिस्क्रिप्शन काल के असन या जोक चैनल रई, एकासे टेलीग्राम चैनल रई, अरा व्हाट्सएप चैनल अरा फेसबुक चैनल रई, अइय्यन हूँ काला तरा नीम ज्वाइन नना ओंगदर। ठीक रई? लेकिन ती इन्ना ता मेन्ता मुंजा लक्कादन, दव माख़ा होरमारिन, दव ती बचा टूड़ा, अरा दव ती नलख नना। ई बादरा इन्ना ता मेन्ता खीरी दिम मुंजा लक्कादन। नेला फिर ख़क्खरोत नाम, दव माख़ा।